नवनीत मंगल मोद बधाए। रोज प्रतिदिन मंगल होता महल में। 12 वर्ष तक मंगल भइल पतो होलो कैला पर। एवरा 12 दिन में 12 कर्म लग जाता। अब 12 वर्ष ले मंगल की राजा बैठल बारे राज दरबार में। सामने एगो आईना बा। आईना में राजा चेहरा देख के मुस्कुरा रहल बाड़े। तो देखो तारे राजा दशरथ जी ये माथा के जन मुकुट बा इतनी टेढ़ हो गई बा। लगले एने से सोज करे त कान के बाल एगो सफेद लौकल। त राजा अनुभव करे लगले जे कान के बाल के पकला के मतलब कि हमरा ये दुनिया के छोड़ देवे के बा। हर व्यक्ति के समय के अनुसार भगवान से कहे के चाहिए कि भगवान बहुत रखनी अब हमरा के समय से चलते चिट के उठा ली। बोलते बतियाते उठा ली। अभी न ये चिपरी पाथो तारो आ तबो कहते जे काका भगवान के नाम लो जे मुक्ति हो तो कहते रे चुप रहो चंपरा से ले आओ ना अभी एक ताल लौट दे। जिंदगी भर रहल त धो दुखल लो अब का करबे करा बधो चौड़ा बनबो। आदमी के समय आ जाओ तो भगवान से कहे जाइए हमरे के बोलते बतियाते कि बेटा पतो हमार सेवा ना करे। जब चलिए जाए के बा मरे के बोलले बा तो चिपरी बात के कहे के मरे के हो ना तो बड़ी गजन होई। मौगी तो केहूंगा कष्ट काट ली काहे कि मेहरारू का हो। मेहरारू रउआ घर में आवेले त 3 गो रूप धके आवेले। कवन कवन पहले जाले तब बहिन बन के जाले रउआ भाई बने के पड़ी। धीरे धीरे लड़कियां रहते रहते नारी बन जाई तो सृष्टि करे लगी। आ जया दिन दशहरा और बाउर हो जाई तब महतारी बन के क्रिया कर्म करे लगी। हम देखले बानी आखी से उहे मौगी माई हो जाए कह जे हड़ियो में कली बाहर मत जाए बड़ी ठंडा बा। अब बेटावा तो कह जे ए जी पोक देता रहो नोटी वाला धर चढ़ दे मर जेबो। श्री रामायण यादव जी राधा किराना स्टोर के मालिक बानी 200 रुपया दिल बानी और किराना स्टोर के जो नाम बा वो नाम के हम अभिनंदन स्वागत और प्रणाम करता। इतना नीमन नाम रुआ धैले बा। राधे किराना दुकान नवलपुर देखी तो फिर 100 रुपया दिल बनी। कितना सुंदर किराना स्टोर का नाम बारात है। आए बरा जाई ना ये भैया मुर्गा के दुकान कले बड़ सा लिख दिल बड़ सा शिव मुर्गा भंडार। माँ काली पीस भंडार माँ काली झटका का दुकान। माँ काली के झटका दुकान होला। देवता के फोटो जी काहे लगोले बड़े काम करतर दोसर नाम धरतर भगवान के। ऐसे ही दुकान का नाम देखा राधे किराना स्टोर यानी राधा कृष्ण के किराना स्टोर हो। अइबो तो कन्हैया के नाम तो एक बार धो लेबो। अब जान जाए राजा अनुभव करे लगले कि हमरा मर जाए के बाद। यही राधे किराना स्टोर के चाचा एगो लौड़ी रहे एगो दरबार में। आ लौड़िया बेचारी झाड़ू लगावत रहे। वो झाड़ू लगावते लगावते चल राजा के महल में। जवना रूम में राजा के बिस्तर रहे उमे चल गई तो राजा निकल गए जे पोछा लगा दी। लौड़िया जब पलंग देखलस राजा के तकरस की बाप रे बाप ए पर सुते वाला कितना भाग्यशाली हुई। ए पर कैसन नींद लागत हुई। वो झाड़ू लगाल का छोड़ के सोचलस कि तनी देखी तो कैसन लागता। बोंगी लागल सुत गई। अब राजा कहले अपना नौकर से देखो अंदरवा गइल बे ई कबले निकली रे तो जाके देखो तलो नौकर लो तो वही पर लौड़ी सुतल बिया।
राजा को लेके राजा के बिस्तरा पर लौड़ी सुतेली, पकड़ के दरबार में लाओ, कचहरी में लाओ और अनगिनत कोड़ा गिराओ। अब लागल लौड़िया के मारे लो, आ फच फच खून बिगतिया, आ जितने कोड़वा गिरे उतना लौड़िया हंसे। राजा को लेके रे ई पिटातिया तो काहे हंसतिया। राजा को लेके रोक, ते मार खाता रे तो तोरा पीरा ने के काहे हंसता रे। कहते जे महाराज सोचता नहीं जे 1 मिनट सुतला के ई सजा, आज जीवन भाई पर सुतता ओकर कौन सजा हो। हम तो 1 मिनट सुतनी तो ई सजा मिलल, आज जिंदगी भर पटाइले रहता हो जी जन तो कौन मार खोई है। राजा वो दिन लात मार के जंगल धले ले, 1 दिन के सजा हम राजा के ही देता नहीं तो हमार राजवा कौन हमार सजा। इस सब आदमी का अनुभव करे के चीज है। अब गुरु वशिष्ठ के लगे जाके कहले कि गुरुजी हमरा कानवा के बलिया देखी ना उजर हो गइल बा। तो गुरुजी कहले कि राजा चौथापन में तारा बेटा भइला, 4 गो बेटा पतो होइए गइले। अभी राजगद्दी अपना बेटा लोग के देख के जौन मारवा बचल बा, भगवान के कुछ भजन कल खाली राजगद्दी धरब। जौन काम कहल जाता नीतीश जी के जे 18 बरिस से बनल बड़ा भोटो पर से नौजवान का हाथ में दो तो नीचे कल जाओ, जो लड़का के सोच का बा फिर निमन ना करी तो जनता उतर दी। लेकिन हटब तबे ना, ई तो वेल्डिंग करा लेल बा, यही में कुर्सी है दर के हे समियाना में, दर के हे समियाना में खाली बराती बदलत तो दुल्हा हुए बा, बदलते लेके दुल्हावा ना। तयाज लालू काका हमार बनन खोलते की ना, दुल्हा बनी तो लड़कवा तो बनन खोलते की ना। हंसता ए नीतीश कुमार बुहई। अब जानी राजा वैले दरबार में कचहरी लागल, सबके बटोर ले आ घोषणा कैले कि सारा अयोध्यावासी सुन ले, काल अपना बेटा के हम राजगद्दी सौंप दे। अब लोग तो जयकार मना लगे कि राम जी राजा बने जाता रहे। महाराज की जय हो, जय हो, महाराज की जय हो, जय हो। राम राजा बनी है। अब पारजा लोग के अच्छा लागला, देवता लोग के खलबली मच गई कि अगर राम राजगद्दी धो लेता रहे तो राक्षस के मारी उतराज काज में लग जाई है। बस सारा देवता लोग बेचैनी बढ़ गई, चल गए सरस्वती जी के लगे, ए माई कौन उपाय करे कि राम राजा मत बनो तो काम घबरा जाई, राक्षस के मरी है ना तो हमने के दुख कहां से हो रहा है। कि हाथ जोड़ी अरे पूजी ले, अरे चराना बा ए माता, सुनी ना बचाना बा। हाथ जोड़ी पूजी ले चढ़ाना काह देता लो बोलो राम जाति होए राजा, काम सब होई बेमाजा। राम जाति होई राजा, काम सब होई बेमाजा। कैसे होई अरे रावण के अरे मराना माए माई हो, सुनी ना बचाना। सरस्वती जी ली अवश्य हुए काम करे जाना से देवता लोग के भलाई होई। अब सरस्वती जी चल देता रही, आया के महल में प्रवेश कैली
आ जाके लौड़ी के मती मार देता रही कि लौड़िए के मती मार ले हम कलंक काहे के लेवे जाए। आ लौड़ी के बात रानी के कई समझी है मनी है के कई से जाके कही कि तारा बेटा का राजा नैखन बनाओ के कई विरोध करी राम राजा ना बनी है राज राजे में रह जाए। अब सरस्वती जी के देखी ना देव तो लोग कमजोर के काल हो आ इतना जान ली बहुत हमार गार्जियन बाप दादा सभे बैठल बा एक दुनिया में राधे दुकान के मालिक कमजोर के काल कोबो दुनिया रहल बा कहियो राही ई प्रमाण बा कहियो रही जब से सृष्टि बा तो कमजोर के काल आज भी बरकरार बाड़े काहे कि पानी जब भी गिरेला त खाले में गिरेला आई आदमी के क्रोध बढ़ेला कब अपना से कमजोर देखेला एगो कमजोर गरीब लड़का अगर गलती कर देता थपरे थपरे मारता मुआइए बर्बाद लहसुन उखा लेता आ एगो बरियार आदमी अगर आ जा लहसुन उखड़ ले बा अगे भाई गाय उखड़ अरे नहीं बे तो जानतर जे एगो गिरा दियो ओकरा बाद हमरा गिराओ के मौका मिली ना एक बेर कोमा में चल जाए कोमा में चल जाए अब के कई के मती नखी मारो के कई के मती ना मार के लौड़ी के मती मार दे जारी कमजोर के काल बाड़ी की ना ए सब बकरी जितना बाड़ी से राती का रोवेली स बकरिया हां मैं तो दुर्गा जी आवेली कहली बकरी काहे रोता रुलू तो बकरिया कहली से एक मुहे जे दुर्गा जी तू तो दुनिया के माई हो एगो चिंटियो के तू माई हो ई बताओ कि लोग अपना बेटा के खुशी खातिर हमनिए के बेटा के थावे में काहे बलि चढ़ावता। तो दुर्गा जी कहले जी हम का करी तोर भातारे बोका जावना के बपवे के रहनिया बाउरो जे ओकरा बेटवा के तइये भइल होई ते मेमियाते रहेली अब भातार तो बोबियाते रहेला आ बेटा उजी कटाते रहेला आ कहला जे बेटा के भखौती भखले बानी। दुर्गा जी कहली जी तू अपना बेटा के भाड़ा में दूसरा के बेटा के काट दो इकाना वेद में लिखल बा आ चढ़ावे ला लो थावे में आ मसाला पिसाला इ लोग के घर ले जाके जंगल में फेंक दो चढ़ौला दुर्गा जी के आ पौला तू अब जब लौड़ी के मती मरली तने और बार मैं भाई करके टेबल दे दी एल और वो वोल्टेज नहीं है मेरे गजन बड़ी भाई एल एल ऐसा डीजी के कबो मत बनवाए। अब लौड़ी गई रानी के कई के लगे रानी एगो बात जानकारी में भइल रउआ सवत के बेटा बिन राजा बने जाता तो कौशल्या राजमाता कहई है आ तू नौकर के माता कहई तू सुनी सुनी महारानी अबतिया साची कह तहरो राजा जी भइले अरे धोखा बाजे रनिया तहरो सैया जी मरले बाड़ी राजा जी के मतिया बतिया आ जौने जौने कहली रानी तौने करेले बतिया बतिया उ तो चलता रे चाल चाल तार बेटा गोइल बा ननिहाल आई अपने राम के बनई है
सोच ले अपन जान ले मेरे हुआ इतना बात जब सुनलस के कई तकलस की लौड़ी जबान पता न लगा जैसे राम वैसे भरत ते हमरा घर में विघ्न पैदा मत कर जो अपना रूम में जो किरानी बोले फाटका अरे बोले फाटका अरे सुने लौड़ी बात हमारा नहीं बोले फाट अरे सुने लौड़ी बात हमार तले अपनी भी आऊं खार खबू मार अपनी भी आऊं खार खबू मार जे करे थरिया में खाए के में छेद करे के ये करे घूला घूरा बैठे के ओकरे घूर में सालू निकल के लेके भागे के लोग सच कहेला बानी अल्लंगड़ी कुबरी और कानी तीन आदमी से चाचा सावधान के करा से लंगड़ कुबर कान ये तीन आदमी से धान एक आंख वाला आदमी यदि रास्ता में मिल जाओ और वह विजयपुर जाता नहीं अगर रास्ता में पुल पर खड़ा बा जदू जी कहने तराक दे लौटी आई आके फिर कुला का लाली को के फिर जाएंगे अब फिर दोबारा अगर बेटा जाता काहे लौट गइलो ओई दिन जइबे मत करी ना तो कर एगो फेस उड़ल बार और दोनों फेस उड़ा दी दोनों फेस उड़ा दी लोग साज कहे ना बानी लंगड़ी कुबरी औरी कानी आएगो कुबर आदमी आई जितना है कुबरी चले लिसन कैसे रह पहले लामा रहली सा जब झुके लिसन माता बहन रउआ लोग खाती कहता नहीं कौन नया पतो है आवे त निगरानी क के दुआरी पर बैठे के बा तो लोग साज कहला बानी लगड़ी कुबरी और कानी तो लोग साज कहला बानी लगड़ी कुबरी और कानी त तीन होला सहारा लिखबू मारू करो होला सहारा केतन लौड़ी कलश लेके के कई ना समझ ली तब सरस्वती जी बुझाइएगा काम में फरियाए के बाना रानी के मती मारे जब रानी के मती मरली तब रानी लौड़ी से कहलस लौड़ी ते जौन कहता रे हम खूब गुड़ा भाग गइनी है ई बताओ जे कौन उपाय बा जे राम राजा ना बनो कस के उपाय तरह और पहले ही के रखल बा देवासुर संग्राम में याद करी राजा लड़ाई में हार गए रहले उनका रथ के चक्का के धुरकुल्ली टूट गई रउआ अपन अंगुरियों में पेश देनी चक्का नाचे लगा लड़ाई में जीत गए अरे वह सकले जे के कई बर मांग रुआ मगनी तो बकियो मांगली अपना बेटा को अयोध्या का राजा बना दी उनका बेटा के जंगल में भेजा दी बस काम तक घबराई मंथरा के मथला से झूठ सच कथला से तनिको न मन में विचार कइली के कई अरे चूरी लाठी फोड़ देली लट बिखराई लेली अरे तिरिया चरित्र बेसुमार कइली के कई गहना गुड़िया उतार के फेंक देतिया नीमन साड़ी फेंक के पुरान साड़ी पहन के कोना जातिया कि लट भी खराब लिया गहना उतार देली होला लट भी खराब लिया समय को भवनवा गहनवा उतार देली होला अरे गावेले विजय गहनवा उतार
बाबू श्री प्रभंस यादव जी। अमित यादव बाबू बेलवा 200 रुपया दलबनी है, 200 रुपया हमरा नित्यांगना के दलबनी और बाबू के फरमाइश में गोट चटनी के तरानी जाके को भन में रुस के बैठल बाड़ी। राजा के जब पता लागल राजा मनावे गईले तरानी के कई कलश की राम के क्रिया खोइबा तब मांगे। आराम के जब क्रिया खोइले तो दूगो चीज मंगल। कवन कवन सुनहु प्राण प्रिय व्रत रुचि, सुनहु प्राण प्रिय व्रत रुचि भावत जी का आ देहु एक बार भरत ही। टीका भरत का राजा बनाओ, अपना बेटा के मत बनाओ। दो सरबर मांगे कर जोरी, पुरौ नाथ मनोरथ मोरी। तापस भेष बीसी सौदासी, 14 बरस राम वासी। इह वरदान मंगलो। कमरा बेटा का राजगद्दी चाहिए। आराम के 14 वर्ष खातिर वन में भेजो। आखिर 14 वर्ष का भेजलो ऐसे कि ओ दिन से रावण के आयु 14 ही वर्ष बाच गए रहे। आ दूसर का कारण कि 13 दिन से हई टेंट समियाना गलत रहे। आ रानी के कैसे ना कहले रहे। जब लौड़ी कहलस 13वां दिने 14वां के पहरा में तो वे परण कलश की एक दिन के बदला एक साल से ले। आज 14वां दिन ही बात पता हमरा लागल बा राजा छिपौले बड़े तो उनका बेटा के 14 बरिस के हम बनवास दे। लेकिन चटनी बाबू के फरमाइश बा। चटनी कौन बा? कवन बा?